विक्रम चंद राजा राज करत हे, शिव जी ला आराध्य देवता मान के, हाँ, राज बसा हे गा, हाँ, उज्जैन शहर में। अउ दू झन रानी, एक झन के नाम आशावती, अउ एक झन के नाम, एती ल देख ना वो, अंते ल देखथस। अब का नाम हे कही तहन फेर दूसरा ल पूछबे ते। नाम जानबे तब कथा समझ आही। कइसे? एक झन के नाम आशावती अउ दूसरा रानी के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन रानी हे, राजा हे, बाल बच्चा नहीं रहा, धर्म के नगरी बसा हे राजा। देखव, धर्मात्मा हे, प्रजा पुत्र के भांति सेवा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अजि जासु राज प्रिय प्रजा दुखारी, रामा सिया रामा। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, रामा सिया रामा। सो नृप अवसि नरक अधिकारी, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। सियान बनना कोई मामूली बात नहीं हे। कइसे? देश के सियान बन गे, हाँ, अउ जनता दुख भोगत हे ना, तो राष्ट्रपति तेला सजा भोगना पड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान तो ते बने हस, अउ जनता दुखी होगे त तोला सजा भोगना पड़ही नी। ये दे, गांव प्रमुख बन गे, गांव के सियान बन गे, त जनता के बरोबर नियाव कर। बड़े बर कुड़ी अउ छोटे बर छुरी करबे नी, त वो सियान ह कीरा पर के मर जाही। वेद पुराण कहाथे भाई, मैं नहीं कहाथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर के सियानी करत हो, अउ परिवार मन दुखी होगे, त घर के सियान ला, मुखिया ला सजा भोगना पड़थे। त घर के सियानी ल माता मन करत हव, दाई मन, दू झन बहू हे त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की बहू म अंतर करिन तो सास ह कीरा पर के मर जाही। मैं बता देत हंव भाई, दोनों तोर बहू हे का? अउ अंतर करे का मतलब हे? हाँ, सियान एके लउठी म सब ला हाँकथे दादा, सब पर मोर बराबर दाया, बरोबर हिसाब से प्रेम करव, हे नी? छोटे बड़े वाला भेद मत राखव, तब ते सियानी करे सकबे। अउ भगवान ल ओकरे सेती सब पूजा करथे, वो देवता हो, दानव हो, मानव हो, पशु हो, पक्षी हो, सब ल एक बरोबर मया करत हे वो। सब पर मोर बराबर दाया, सब ल बरोबर दया करथे परमात्मा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उज्जैन शहर के राजा हे, धर्मात्मा हे, बाल बच्चा नहीं हे गा। अब बाल बच्चा नहीं हे त जनता मन ला बड़ प्रेम करे ना, त माता मन स्नान करत रहे त, हाँ, देखे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन स्नान करत हे, एक एक घांव, एक तो ले दे के समय बनथे, हे नी? अउ समय ला हमन दुरुपयोग करेन ते फेर का मतलब? बाधा मत हो। हाँ, घड़ा रड़ा कर दिही, अब भी नहीं, सब गए। अब ये अवसर हे, भगवान दे दे हे, दे दे हे, नहीं गा? त ओकर भरपूर उपयोग लेव। ए दे, प्रेम, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अउ बोलहू का फोटो वाला ला? चलो ताली बजाओ, मन आनंद हो जाए, झूम जा, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ अइसे, ये ला टांगे करो दाई हो। हाँ, हे नी, सब ला ताली बजाना हे जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सब माता मन सरोवर में स्नान करे ल गे हे, अउ जेला जे मया करे, तेला ते मया करे। कइसे? काकरो प्रति तोर मन में प्रेम हे, त ओकरो प्रति तो धर्म बनथे का? हे नी, आदान प्रदान हे। ते कोनो ल मया करबे, त तहू ल मया करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरे के प्रति ते दुर्भावना राखबे, त तोरो पति दुर्भावना रखने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। अरे दूसरा के प्रति कपटे मत राख, अउ ते कपट नी राखबे काकरो प्रति, त तोर प्रति थोरे कोनो राखही भाई। ए दे, अपन रद्दा ल चतवार के राखव। हाँ, विनाश के कारण ल मत अपनाव। अइसे कहे नी, तहन तोरो बर फोरइया हे, मैं बता देत। अउ माता मन एला रट रट ले फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के, मैं दाई मन के दिन भर में 17 घांव फूट जाही। हाँ, मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं हे। त गा, वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके। अउ हमर ददा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, त भाई तोर मन में काकरो प्रति कपटे नहीं हे, हे नी? कसमले नहीं हे, त तोर बर कोनो करही वो? कइसे? अउ हमन दूसरे के प्रति लगे रबो ना, त तोरो पति लगइया हे। ए दे, त रस्ता ल चतवार के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बड़ प्रेम करे, जनता ला पुत्र भांति सेवा करत हे। जनता मन नहाय ल गे रहय, माता मन ना, त माता मन नहात नहात सोचे लग गई, राजा के एक झन ले दू झन रानी आगे बहिनी, अब बाल बच्चा नहीं हे, हमर राजा को उत्तराधिकारी कोन होही? अइसे कहिके नहात हे, लगड़त हे अउ गोठियात हे। माता मन अब्बड़ जुवार ले नहात हे। हव, आधा घंटा के 2 घंटा लगा दी। काबर? अइसे एड़ी रगड़थे, सी, सी कथे। वो पचरी छबना उखड़ जाय। त गा, नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे हे? कथे, एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँचही वो। वह दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लइट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आना रे, नहाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे, "हम पापा सन नहाएंगे," कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कहे, गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, हाँ, "सी, सी," कथे, "छोड़ ना वो, छोड़," कहीं। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देके दुचर दुचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो, त सिसरी म का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, वो का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, "श्री राम जय राम," खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक जाय। उहल धारदारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। "सीताराम बोल रे," कबे तो खूंट ह सो जाय। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर? बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते कहाँ जाय? हाँ, वो गोठियाही ते धार बोहा जाही ददा। ये नशा से मुक्ति पाव रे भाई, बड़ा गड़बड़ हे। तुमन लक्ष्मी हो, अउ तुम्हरे हाथ से, हे नी, सब ला भोजन प्राप्त करना हे। तोरे पोरसे हमन ला पुरही। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। अब मंजन बोजे हे ते लक्ष्मी हे? एको ठन फोटो में देखे हस का? देवी मन ला अइसे मंजन बोजे हे कथे। अउ जान सुन के मुंह कान ला बिगाड़ डारथे गा। गप गप ले मंजन बोजे हे, चाहा बन गे वो? अइसे हो गे, वो काला गोठियाही, अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत ही तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ वो जूठा पोतनी मांगना, दुआर, चूल्हा, चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। कइसे? पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। त सुरहीन गैया के गोबर मंगाई के। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता मन नशा से मुक्ति पाव। हव, अउ दाईच मन नहीं, आजकल तो टूरा मन झलोक बढ़ गे। एक झन अइसे करत रहा, एक झन टूरा अइसे, मैं कथों पिरात हे? नहीं, हलात हंव कथे। वो मिलात रहे गुटका ल दोकहा। तीन चार ठन गुटका ल मिलही, गप गप ले डारही, हाँसही, तोर मुंह कहाँ देखे हो राजा रहा के एक लई। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापा म खड़ोबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर होही कइसे? बड़ा गड़बड़ हे आजकल, नशा म अतका व्यस्त हो गे आदमी, हे नी? हव, अतका आसक्त हो गे हे। हव, हमन हिंदू मन के संख्या जरूर ज्यादा हे, लेकिन सब अजरहा बीमरहा हे, मैं बता देत हंव। दूसरा मन ल देखे हो, मुसलमान मन ल देखे, मंद पी के परे कन्हो करे, हैं? ईसाई मन ला, हमर हिंदूच मन तपनी तपत हे। मंद अउ मांस में पूरा, हे नी, जीवन ल बिगाड़ डारिन। हव, हमर राज करबो कथे, हमन नी कर सकन राज, वो दूसरच मन करही। काबर? ते तो बॉयलर कुकरी मरत हस अजरहा, काला राज करबे ते? मंद बिना रहे नी सकस। एक काम कर दे, शराब ल बंद कर दे, आधा आदमी इसने निपट जाही। मैं बता देत हंव, शराब बिना नी रह सकस, एक जुआर तोर हाथ गोड़ कांपथे। हव, इहां राज करना हे ना, त एके ठन उपाय हे, भट्ठी मन ल बंद करवा दे, आधा झन इसने निपट जाही, जा। हो गे? अउ का करबे ते, मंद बिना नी जिए सकत ते ह, राज कर सकबे? हम हिंदू, हम ये कहींच नहीं आते हे भैया, काबर नशा म व्यस्त हस, शराब पी के, त दूसरा त राज करबे करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बनाओ, कम से कम कर्म अच्छा हो जाए। अरे अपन परिवार के त रक्षा कर सकस, नी कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ हो गे हे। हाँ, हिंदू अन, हिंदू अन कहात हन, लेकिन हिंदुत्व के एको ठन लक्षण नी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता मन स्नान करत करत सोचे लग गे, राजा धर्मात्मा हे, ओकर बाद कोन राजकाज करही या? अइसे कहि गोठियात रहे त कहे लग गे, बहिनी, राजा एक झन ले दू झन नान डारिस, लेकिन बाल बच्चा नइ हे, कइसे करन? अरे राजा राठी मन कई ठन नानथे, ये मन दोनों झन नी आथे, ते को झन अउ नी नान लेतिस या? अरे कोन कही बहिनी, बड़े घर के बात हे। एक काम करबो, चलो मीटिंग सकले ल कबो, अउ कोटवार घर चलव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ही कहे बहिनी, अरे सियान मन बात करही उंकर संग। तब तो माता मन स्नान करत रहिन, ते मन चले लग गे। कहाँ जात हे? कोटवार के घर में। अरे ग्राम कोटवार को, ग्राम कोटवार को अजी सूचना दिए भैया। सूचना दिए भैया। बैठक सकेलने, जय हो। मीटिंग सकेलने, निवेदन किए भैया। निवेदन किए भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीटिंग सकलिन हे तब गांव के माता मन जम्मो सियान मन ल कहे लगे, "बबा हो, हमन एक ठन समस्या लेके आए हन।" "अरे का समस्या हे माता राम हो?" "अरे हमर राजा धर्मात्मा हे, हाँ, विक्रम चंद राजा, अउ दू झन रानी आगे, आशावती अउ कांसावती, लेकिन बाल बच्चा नइ हे महाराज।" हे नी? अउ हमर राजा गद्दी म अउ कोन बइठही? हमन ला नवा राजा नी दिखत हे। इही समस्या ल हमन तुंहर करा बताए बर आए हन। गांव सियान मन कथे, दाई हो, ये तो हमर देश के समस्या हे। अच्छा करे बताए ते, एक काम करो, राजा ल बोलबो जी, भले एक झन ले दू झन रानी नान डारिस, बाल बच्चा भले नी आए, राजा मन कई ठन नानथे, एको झन अउ नान लिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक अउ गंजीर हल्दी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे आही। त गा, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सियान मन कहे लगे, "एक काम करो, राजा ल जाके बोलबोन।" कथे, "त काली सब ल जाना हे, लइका सियान जवान सब ल। अब जे नी जाही तेल 200 डांड़ हे," किहिस। अब कोन मरे बर 200 दिही बबा? ले सुबे जाबोन सब राजा घर में। होत बिहनिया सब पहुंचे लगे राजमहल में। हाँ, द्वारपाल मन टोपी लगाए, खांखी पहन, अब भाला ल कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त केटउट के भोत दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर, बिना पूछे भसरंग ले खुसर जाबे। राजा घर पूछे लागथे। देखिन जनता ल तो भाला ल टार दीन। द्वारपाल मन कथे, "बबा हो, सब जनता कइसे आत हो?" "अरे राजा से निवेदन लेके आए हन रे भई, ले ले जाव जाव।" कचहरी लगे, नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे, सब जनता जाके बइठिन त राजा पाछू आइस गा। त राजा ल देखिन तब खड़े होगे, "जोहार बबा जोहार।" "अरे सब जनता कइसे आए हो भई, का काम हे?" "एक ठन निवेदन लेके आए हन बबा।" "अरे मैं ओकरे बर तो मोला राजा बनाए हो जी, तुंहर सेवा करे बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का निवेदन हे तेल बताव।" तब तो भई भले मीटिंग में बोल दिन, अउ राजा कर कोन बोलही, ते अउ बिहाव कर कहिके कोचके लग गे, "ते बोल न यार, ते बोल" कहिके। एक झन डोकरा रहा ते कथे, "चुप रहो, मैं बोलता हूँ," किहिस। अउ डोकरा हे चुंदी पाक गे, का डर हे ओला। खड़े होगे, अउ खड़े होके बोले लगे, "राजा साहब, अइसे तो हमर पिता के बरोबर आप मन देखभाल करत हव। अब एक झन ले दू झन रानी नान डारे, लेकिन वो दोनों रानी के बाल बच्चा नी दिखत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती हमन जनता मन सब विचार करेन कि हमरो राजकुमार हमला प्राप्त हो, हमन राजकुमार के, है नी? हाँ, मुख देखबो कहिके हमर इच्छा हे, त एको झन रानी अउ नान लेतेव बाल बच्चा बर, किहिस नी। राजा कहे लगे, "बबा, एक झन ले दू झन में शादी कर डारेंव, अब बाल बच्चा नी आथे तेल का करहूं? के के झन रानी नान के कइसे खरही रचे रहूं का मैं? नी बने।" अउ नी बने किहिस तब तो सियान, हाँ, कहे लगे, "राजा साहब, आज तक जो भी नियाव करे तेल हम शिरोधार्य करेन, आज हमर बात ला तोला मानना पड़ही।" "कइसे जी?" किहिस तो हड़ताल होगे ददा, "राजा साहब, हाय हाय, जल्दी से बिहाव करो।" हड़ताल, गांव भर के एक झन का करही, जनता अउ भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल उसने किहिन, राजा कथे, "भगवान, इकर आत्मा ल टोर दूं त बड़ा पाप लगही मोला।" कहे लगे, "देखो रे भई, अब तुमन कहत हो त ले तुंहर हिसाब से मैं कर लूं शादी, लेकिन रानी देखे ल मैं नी जांव।" हाँ, सियान कथे, "दे पइसा, हमन जाबो, तोर पइसा जाही, हमर का जाही। रानी दाई ल हमन खोज के नान लेबो।" ये दे। ये बातचीत होत तेला वो दोनों झन सुन डारिन गा, आशावती अउ कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशावती अउ कांसावती सुनिन ना, हाँ, त गोप ले मुंह ल फुलो डारिन ओमन, गप गप। एला माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे कथे। अइसे मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। तुमन नी रिसाए हो का? कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे, तुमा असन मुंह ल फुलो हे ते। माता मन के मुंह तुमा असन, काबर? वो चिक्कन बनाए हे तुमन ला, से चिकना दे। एमन कहाँचो नी जाए रे कही। कइसे? अब हमन मन के हाथ डारा खांधा खसर्रा बरोबर, त गा रखिया बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव, नी देखत हस, हाथ डारा खांधा। ते उद्देव दाढ़ी बना, रात कन बर फेर पीकी फूट जाही बिहनिया। ओकरे सेती में बाढ़त रह रोगहा के हूँ। अब मोर तो बचपने अभी इंस्टाग्राम में चलत हे कीर्तन। लइका वाला। हाँ, वो पहिली फोटो हे मोर। हाँ, दई पेट ले जनम धरे हों, कीर्तन शुरू करे हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल यहाँ दे का का बन जात हे नी। हाँ, लइका बना दे हे मोला, अउ मोरे आवाज ला सेट कर दे हे, अउ कीर्तन चलात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंस्टाग्राम में देखबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन के बात ला मानिस ना। हाँ, ले दे पैसा महाराज, हमन लड़की देखे ल जाबो। आशावती अउ कांसावती दोनों झन मुंह ल फुलो दिन अउ बिहाव करत हे बहिनी। उही आही तहन मार का, तब अब कइसे करबे, अब जनता के बात हे। दोनों रानी क्रोध हो गे, आशावती अउ कांसावती, अउ राजा जनता लेके चलत हे। 10,000 पैसा दे दे मंत्री जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 पैसा ल धरिन, पांच झन सियान मन कथे, फलाना ढेकाना चलो हमर संग, अउ बाकी आदमी घर जाओ, रानी दई देख के आबो, तहन फेर मीटिंग सकलाबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, 10,000 पैसा धरे हो, पांच झन सियान जात हे, पगड़ी बंधा हे, लिंगोटी पहिरे हे, लौठी धरे हे, अउ निकलत रहय गा, त पाछू में रहत हे सियान कथे, चलो न भइया, घर डहर ले बासी खा के जाबो। जा मरबे, उहाँ मुरई अउ भांटा ल खाबे, आ जा रहा। ये पैसा दे हे ते काबर हे? अरे पैदल जाना हे, बासा म जमाना हे, अउ का हे? सुंदर सियान मन वंदना करके चले लग गे। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव, मोर गांव के शीतला दाई तोला बंदव। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव, मोर गांव के शीतला दाई तोला बंदव। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझव हो। मोर गांव के जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव हो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदव हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव हो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदव हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव हो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदव हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव हो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदव हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव वंदना करके सियान मन चले लग गे। उज्जैन शहर ले निकलिन तब तो मद्र देश पहुंचिन। मद्र देश में जाके देखथे लड़की, भले दूजहा हे राजा हा, लेकिन अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले दू झन रानी हे का होइस, लेकिन अब्बड़ सुंदर हे। अब जइसने राजा तइसने, हाँ, लड़की देखबो कहिके सियान मन गे। सियान मन हर चीज ला परखथे। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, सियान मन ला भेजव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्की साहू गंजीर के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे सुंदर। एक काम करते हो का, घर वाला मन एको झन लिस्ट ल धरो, उही करा नोट करत जाहू समय देख के। काबर वो पैसा देवइया अतका हे त मैं 3 घंटा पैसा च ल बोलाय नी सकंव मैं। काबर आसपास के सब आदमी आए हे, अब आए ते दान देबे करही। का नाम बाबा? मनहरन साहू के ओर से 100 रुपया। काबर? हाँ, बंद के होत ले आही पैसा देवइया मन, त कथा नी हो पाही ना, त नोट कर दे रहू उही करा। झन देव कहिके नी कहत हों गा, मोरे घाटा हो जाही। वो तो मना करथे का, मना नी करत हंव, नाम नोट करवा दे लिस्ट में। समय देख देख के पांच झन, 10 झन के मैं बोल बोल दूं। अब अच्छा बोलत रहे, एक झन आही, फेर बोलत हा, फेर आही, ये दे। मैं बतात हंव, बंद के होत ले आही। का नाम? तेजस, हाँ, तेजस्वी, हाँ, सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में श्रीफल और द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, ले लान लान तहू आत हस। मैं बतात हंव ना, कथा नी हो पाही। हाँ, त नोट कर दे रहू, मैं समय देख देख के पढ़ दूं। हाँ, घर वाला मन एक ठन कापी अउ पेन धर लेव दादा। हाँ, देवसी साहू अउ सिर्रा भांठा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो दे, वो डहर देत, केसियर ह ते डहर हे, ए डहर नी देस। अंते ल देथस, एती आ। का नाम? दाविका धुन देविका? हाँ, ले राख दे। अउ आबे भांची जा, हैं? हाँ, वो घबरा गे हे बिचारी। हाँ, नोट कर दो ददा हो, एको कनी, एको झन। अउ एकर कुर्सी लगा के बइठ जाव, आज यही नोट करहू। समय देख देख के पांच झन, चार झन के दे जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लड़की देखे बर सियान मन चले जात हे, रानी दाई देखे बर। देखव, बहू बेटी देखना हे ना, त सियान मन ल भेजो। वो सियान मन हर चीज ल परखथे। कइसे? रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल। बने दंदा ले माढ़े पाँव ह, खड़ऊ गोड़ सहिन पोंडा झन परे। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, वो हर चीज ला परखथे सियान मन। त हमर बेटा सन में फब जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे। हव, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया, अपन घर हे तइसने त मांगही का? त आजकल सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ हल्दी म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नइ सके वो। कइसे हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ जानही ते बहू ल कइसे करबे वो नान के? हइ नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एक झन मास्टर घर हे गा, मास्टर घर। अब वो देवभोग ले आहे, अब पान टोरे लग गे, जंगल रात के बाद, वो कभू टोरे नइ हे बिचारी। सब झन तेंदू पान ला टोरे, ते पूरा चार पान ला टोर दिस। टोरे म कमी नइ रिहिस हे, एक मोटरा। ओ गाँव के मन देखी, अई मास्टरिन अब्बड़ टोरथे या कहाथे। अई वह देवभोग डहर के बहिनी, ओ डहर अब्बड़ टोरथे, वो ओली ओली नाने अउ भरत जाय। एक बोरी भर दिस, सील दिस, बोहका गे, बांधे के जुवार मास्टर देखी ते सब चार पान। तोर जनम अकारथ जाय, तेंदू पान ला छोड़ के चार पान ला टोरे हस। एला कते लिही कहिके सब लकुड़ होइन, का करही? वो कभू टोरेच नहीं बिचारी, टोरे म कमी नहीं हे, लेकिन पान ला चिन्हे नहीं सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे भई, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया। सियान मन हर चीज ला परखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिन लड़की मद्र देश में देखी, ते मोट डांट गा, दम दम ले। एला कइसे करबो यार, जेकर बइठी त उठे ल नी सके तेला। नी फबे, अउ दूसरा जगह गिन, ते लिड़िंग लाड़ंग, धजा पताका सही। वो जादा हवा ही तो पाखम दौचा जही कहे के लाइक। नी बने, त एक जगह अउ गिन ते बिरबिटा कारी, जरहा ल उठा बरोबर। नी फबे भइया, हमला गाँव थुआ थुआ कर दी। एक जगह अउ गिन ते फक फक ले पर्री, ढेंसरा मछरी सही। जादा पर्री रथे तहू नी सुहाय। अफ्रीका के मन ला देखे, खिलाड़ी आय ते मन ला, फक फक ले पर्रा, चुंदी तक परहा, हे नी, बरहा बरोबर, सरकारी बरहा सही। वेस्ट इंडीज के मन खिलाड़ी मन आथे ते, हव, वो दांते छ उज्जर हे, तहन अंधियार हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले जादा सुंदर हमर भारतवर्ष के मन। कइसे? न जादा गोरा नइ अन, न जादा काला नइ अन, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा, हे नी? लड़की देखत देखत ओमन कमल देश पहुंचे लग गे। कमल देश में गिन त सरोवर, हाँ, पानी बहत हे। अमरैया लगे उही कर शिव जी के मंदिर, बिहनिया के बेरा हे ददा। तब पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन उही मंदिर के तीर में, हाँ, सुरताए बर देखिन त सरोवर में पानी हे पीन, अउ उही कर बइठ गे ददा, रहा जी सुरता लेन तहन जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहनिया के बेरा हे, उही डहर ले राजकुमारी कमलावती, सात सखी एती, सात सखी एती, अउ पूजा पाठ के सामान लेके शिव जी के पूजा करे बर वो आत रहय कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी के आराधना करे बर आत हे। कइसे? हाँ, अभी शिव भक्ति त अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ करे हो। अउ देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला हूँ, एमन तो आगी बारत हे कही। इतना दिया बरथे, सम्मार के दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो, अउ के सम्मार होगे दीदी, अउ पांच सम्मार होगे, अउ पशु ह सुधरेच नहीं। शंकरे जी तो हे का, लेकिन पशुपतिनाथ के उपासना काबर करत हो? पशु असन वृत्ति हे, तेह सुधर जाए। कइसे? एक झन उपास हे घर में ना, त पूरा परिवार बरे। ये कथा होथे तेहा, साहूच परिवार बरे का? धुन गांवेच बरे, हरदीच बर, ये विश्व बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सुनत हन, बोलत हन, ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये विश्व बरे। घर में एक झन उपास हे ना, त पूरा परिवार बरे। ते नी रहस उपास, ते मत रह, कम से कम सहयोग तो कर दे। कइसे? बाधा त मत पड़ ओकर उपास धास में, त कहाँ पाबे? आज तो बड़ा गड़बड़ हे। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, पिताजी मन, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, इहाँ लाप लाप घाम करत हमन खेत खार जाबो तो अब लंगर रबो। यहाँ काकरो घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे, जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। अब बड़ गड़बड़ हे। त गा, आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूँ, जल्दी आबे। हव, जरूर कही। अब अच्छा छन्नी मन्नी ल धर के ते छत में चघबे नी, ओतकी जुवार भट्ठी में परे रही। त तोर करवा चौथ पूरा होही का कथों मैं? त भाई करम ल बना के रखव। वो एक झन उपास हे, पूरा परिवार बरे, सहयोग तो कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी, धर्म ल बना के रखव कम से कम। एक झन उपास हे, सब बरे तहू ल फायदा मिलही। उपास नी रह सकत ते झन रह, कम से कम गलत काम तो मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर कुमारी पूजा करे शिव जी के दरबार पहुंचे लग गे। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। सुंदर कुमारी पूजा करे लाई शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के? हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन हे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे तहन गुरुजी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। तगा चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी जल अभिषेक करी, दूध दही बेल पान, आराधना करत हे भोलेनाथ के। अउ पूजा करके निकली तब सियान मन कहे लगे, बेटी ये कोन देश हे? कथे कमल देश हे बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल देश हे। प्रणाम करे लगे कुमारी मन। राजकुमारी का होइस, सुंदर पूजा करके निकलिस, ओ सियान मन ल देखिस नी त मर्यादा से मुंह ल ढांक लिस। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे देवा में भगे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग पोरसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे, ते गड़प ले ढांके रथे, बिजली खंभा म झपा जाए के। नावा नेवा नी, आठे दिन होई तहन वहू टकरा, आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहात। अतकी जात में थोरे गाऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनित कथा म आ जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे धर्म काम होथे त सहयोगी बन जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो बड़ा कृपा से होथे, ओकर दया होगे तब बन गे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सियान मन ल पाँव परी तब कहे लगे, बेटी ये कोन देश हे? कथे कमल देश हे बबा। राजा के नाम कमल साय। अउ इहाँ पढ़े लिखे राजकुमारी हे, शादी के योग्य बेटी की। तब कमलवती हाँसे लग गे गा। सखी मन कथे, इही तो हे बबा राजकुमारी। वो लड़की ल देख डारिन गा, अति सुंदरी राजकुमारी, कहीं अहंकार नहीं हे। वो सियान मन के पाँव परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े प्रणाम करना बड़े जान तपस्या हे। भले मंदिर जा, भले उपास धास मत रह, तीर्थ यात्रा भले मत जा, लेकिन अपन ले बड़े ल त पाँव पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोन जनी का कहि दिही तोला, हे नी? कई झन के, हाँ, आशीर्वाद अब्बल लग जाथे, वो कहि दिही ते लग गे। हाँ, एकरे सेती सुत उठ के पाँव परे के का, राम राम के जुआन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रात काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावही माथा। त बिल्कुल माता पिता गुरु अपन ले बड़े, ओकर प्रणाम कराओ, आशीर्वाद मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी ल देखिन कमलावती ल त मन प्रसन्न होगे। उंकरे पीछू पीछू सियान मन राजमहल चले लग गे गा। राजमहल में गिन तब सियान मन प्रमुख आहे। हाँ, कोन देश से कही तब भाई चाय पानी पियाओ। हाँ, बैठक रूम में बैठारव। तब राजा आही कही त चाय पानी पियाइन। राजा पहुंचे लगे गा कंवल साय, खड़ा खड़ा। राजा ल देखिन त जोहार करिन, जोहार बबा, जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन देश रथव बबा? कथे हमन हा उज्जैन शहर ले आए हन। अरे, विक्रमचंद के राज, वाह, हमर राजा ल जानथो बबा? कथे कइसे नइ जानहूं जी, छत्रपति राजा हे। काबर आए हे तेला बता। त तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन महाराज, त लबेदा मारे बर आए हन किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन। अइसे कि जेमन नी समझतिन नी, तेमन कतिस इकर गांव म अमली नी होही यार, हमर गांव के झर्राय ला आहे कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का, अउ लबेदा मतलब रिश्ता लेके आए हन। अरहजी धुन नी अरहजी मतलब ठसही कि नी ठसही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन के बात ल सुनिन तब तो राजा कथे, काकर बर ए? हमरे राजा बर ए महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दू झन रानी, एक झन के नाम आशावती, अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाल बच्चा नइ हे त हमन ह, जनता मन ह राजा ल एक झन अउ रानी नान कहिके मनाए हन, अउ ओकरे सेती हमी मन रानी दई खोजे ला आए हन। सियान मन के बात ल सुनिस तब तो कंवल साय राजा कथे, अरे, जे राजा बर जनता रानी दई खोजत हे, मतलब वो राजा धर्मात्मा हे। हव, प्रजा के सेवक हे। हव, वो प्रजा घलोक प्रेम करथे। अउ वइसने दमांद मोला मिल जाही त मोर बेटी के जीवन बन जाही। कहे लग गे बबा हो, हव, अब आए हो त तुमन ला खाली हाथ नी भेजंव। सियान मन कथे, हम फल दान करबो तब जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात लेके आ जाहू। ये लड़की ल देखे हे सियान मन, हे नी? अउ लड़का ल त नी देखे हे कोनो। देख, पहिली सियान मन जेकर सन तय कर दे, ओकरे सन, हाँ, जीवन ल बसाए। कइसे? वो दुल्ही दूल्हा ल नी देखे रहय, न दूल्हा ह दुल्ही ल नी देखे रहय। दुल्ही नी जाने, वो दूल्हा डउका मेछर्रा ए धुन बड़वा ए तेला। चार प्रकार के मेछा होय, पहिली अइसे झिपारी छाप वाला मेछा तरी डहर, ओरमे वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वाला तागा। अउ थलकुलिया म चाहा पिए पहिली डोकरा मन, त ओरमे रहय मेछा। त पहिली भोग ल मेछा लगाय, ओरमे हे त नी बूड़ही वो। अब आधा बांच जाय चाहा तेला घर वाली ल दे, ये दे वो पी कथे टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नइ से, वो टाइम बताथे, 9:30 होथे, कइसे करबे के। नागपुर से कानपुर तक जुड़े रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धरिन अउ सियान मन वापस उज्जैन शहर बर आए लग गे गा। उज्जैन शहर को, अजी उज्जैन शहर को वापस आवे भैया। वापस आवे भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन वापस आए लग गे। कांक मन देखिन तब कथे, "आ गेव बबा?" कथे, "हव जी, आ गेन।" "कहाँ रानी दई मिलिस?" "अब के के झन ल बतात रबो जी, चलो एके घांव राजमहल में बताबो।" सब पाछू पाछू जनता गिन। राजा देखिस, कथे, "आओ बबा, आओ, आओ, काम होगे?" कथे, "कइसे नइ होही महाराज, हमन अच्छा काम में गे रहेन।" कमल देश में कमल साय राजा हे, ओकरे बेटी कमलावती अति सुंदरी, हमन दिन तिथि धर के आ गेन। हव, अब्बड़ सुंदर हे, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। त अब तो मेकअप करे मर गे। त गा, वह डोकरी मन मेकअप करत हे, मरे के लइक हो गे हे ते मन। हमर गाँव गाँव बहुत पन हे, शहर मन में जानत हे, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। त गा, अइसे पातर करत हन कथे, कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। हे नहीं त वो ये बरो, वहाँ से धनुष बने हे, अइसे। एला रंगई ते रंगई जिनी जुड़ाए, हाथे में लगाथे। काय कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, त उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रनचंडी दई आत हे," कहि। मैं नइ कहत का मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का नाम मेकअप, ए घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चुके सही नी दिखही वो। फब जाय तोर फेस हे, तेकर हिसाब से मेकअप कराव। हव, हमर रायपुर में कथा चलत रहय गा, अब 5 दिन हो गे रहय, अउ वो दिन गोपीचंद के कथा बोले ल किहिन, त गोपीचंद अब करुण कथा हे, रोवत रहय, एक झन अइसे पोंछिस, एक झन माता अइसे पोंछ दिस, ओकर ये बाटा गायब हो गे। हाँ, मैं तबला वाला ल कथों, "ये कइसे करथे?" "वाह, वो तो रंगाय वाला हे गा," किहिस। अइसे रंगाय रहिस हे, पोंछिस त आंसू में त पोंछा नी गे गा। त इही फबही ते ददा, छोकरी हो छोकरा, अउ मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मेकअपे करे बर हे बा, अब सब नानत हे त करत हव, लेकिन फब जाय तइसे भई, सबो चीज ह सबो सूट नी करय। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो गाना बने हे, अभी निकले हे। मोर जान बर काजर लेना। ता कई झन मन ज्यादा खुश हो जात, ये तो हमरे वाला गाना हे दई कही। काबर नानत हे ददा मन, अब नानत हे त लगाबे तो माता मन श्रृंगार प्रिय हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात हे रे भाई, तब श्रृंगार करना हे त माताच मन करे के, लेकिन फब जाय तेकर नाव श्रृंगार हे नी। हव, झझक गे ते श्रृंगार नी होय। अति सुंदरी कमलावती तीन तिथि धर के आ गेन महाराज, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। अइसे किही तब देख भाई, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन बउर बांधे ल कहू ते दिन बांध दूं, मोला का हे? मोर तो अइसे दू दी झन, हाँ, शादी करके नान डारे हो, मऊ ल बांधना हे, जाना हे। कथे, "नहीं महाराज, हमन धूमधाम से करबो, गांव भर के अइनी शादी करत हन तोर।" ये दे, ऐलान हो गे, इंचे खावाव, इंचे खाव, अब मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाव किहिस। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ही त बांचही, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव हल्दी में किहिस। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये तइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सोर जाते सार सोहारी खाहूं कहाथे। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हे, हे नी, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे दोकहा, जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत आथे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निसान ल बांध देबे, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, खेक लई। 10 किलो के मेलथल जुलाय काला बरोबर रेंगही गा। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नी आन।" त ओ निसान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज, गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही? पिराथे। ओ निसान रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निसान। अउ "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे ओ निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहाँ मार तो डारे हे, तो काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," ओ शुरू कर रथे। अब एक ठन अउ कही कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं," कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" त ए गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी, हाँ, चढ़ाय लग गे गा दुल्ही दुल्हा के। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे। हाँ, सात तेल चढ़ा दिन, खाइन पीन सूत दिन, कहींच नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वानी मंत्रा। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। सुंदर चले लगे, चलो चलो जल्दी नहाव खोराव। नवाइन खोरइन, उहाँ ल धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मउर, पानी वानी पिए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे, देख नहीं। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में, हाथे में, त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झांपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला। झांपिया के लुगर कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहिली के हीरो हीरोइन मन। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागथे, कथे। अब गरमाथे, अब कइसे लागथे? अब तोला लागत तइसे ओला लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब भाई तोरो उही शरीर, ओकरो उही शरीर। तोला गरम हे, तोहू ल गरम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, चलो, चलो, जल्दी बारात जाना हे। तब तो, हाँ, तैयारी होए लगे, धोती, बंगाली, शेरवानी, मउर बांधे हे अउ रथ में बइठ के बराती चले लगे। कहाँ ले? उज्जैन शहर ले कमल देश बराती पहुंचत हे ददा, हे नी? हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मजा से भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मजा से भैया चले रामा।